रिकॉर्डिंग बाय एभी म्यूजिक प्रेजेंटिंग डीजे आलो गरबा हमर मोटा रकम के छौरी तोरा मशीन में जाई के फसल छौ। हमर मोटा रकम के छौरी तोरा मशीन में जाई के फसल छौ। भारी हम देहब मशीन गे, भारी हम देहब मशीन गे, मोटा रकम लेहब निकाली गे। हमर मोटा रकम के छौरी तोरा मशीन में जाई के फसल छौ। डीजे आलो गरबा रिकॉर्डिंग बाय एभी म्यूजिक प्रेजेंटिंग नया दुकान लगैने छही एटीएम के मशीन गे। तोरा दुकान पे लागल छौ फिर बूढ़वा से जवान गे। नया दुकान लगैने छही एटीएम के मशीन गे। तोरा दुकान पे लागल छौ फिर बूढ़वा से जवान गे। पहला बेर हम डहल के देखलौ, पहला बेर हम डहल के देखलौ, छोट छोटर मशीन के। हमर मोटा रकम के छौरी तोरा मशीन में जाई के फसल छौ। डीजे आलो गरबा रिकॉर्डिंग बाय एभी म्यूजिक प्रेजेंटिंग लगैने छही के छौरी चौक पे तो दुकान गे। जाई के मुँह के से घुसाई देतौ उहो एटीएम गे। लगैने छही के छौरी चौक पे तो दुकान गे। जाई के मुँह के से घुसाई देतौ ओहो एटीएम गे। फंसे छौ सब जब एटीएम गे, फंसे छौ सब जब एटीएम गे। छौरी तोरा गे मशीन में हमर मोटा रकम के छौरी तोरा मशीन में जाई के फसल छौ। रिकॉर्डिंग बाय एभी म्यूजिक प्रेजेंटिंग।